कस्टमाइज करवाएन भाई, तुमन ला मजाक लगत हे यार। अंदर में रखे रहे, चोरी हो जी। प्राची दीदी अविनीत भैया के एनिवर्सरी में, अरे एनिवर्सरी थोकन बहाना हे, यहाँ तो सब कुछ ठूस ठूस ले भात खा के जाना हे। या। Thank you so much. आप मन बर अलग अलग देता हूँ भाई? नहीं, नहीं, एक संग ला देता हूँ। अलग अलग दे। संगवारी हो, अभी देख सकथो, 10 घंटा बजो दे हे मेकअप करत करत। घर में सिर्फ फेयर लवली क्रीम अउ पाउडर ला चुपड़थन अउ सिंदूर अउ टिकली। अउ ओकर शकल ला देखो संगवारी हो, परेतिन कस दिखत कसम से। ना पापा, और तक्ष और मुझको देखो, कितना हम लोग अच्छा लग रहे हैं। ये देखो। हाँ, हाँ, पापा। देखो संगवारी हो, ये वाले दर्पण में देखो, कितना मस्त लगत हे ना। ये दे। ना, ना पापा। अउ तोर माँ देख परेतिन भूतनी, हमन ला देखे त कितना सुंदर लगत हे। तो देख सकते हैं, फाइनल लुक हो गए मेघा के, तैयार हो गए। अउ तक्ष पापा भी खेल रहा है मेरा। अउ देखो संगवारी हो, कैसे लगत हे, अभी फोटो सेशन चलत हे एकर। एक काम मेकअप करे दीदी? Light makeup. Light? Party. अच्छा, पार्टी वाला। ये देखो, देखा। तो कैसे लगा संगवारी हो, कमेंट करके ना, झपाझप कमेंट करके बताओ, है ना? अच्छा, चल ना, बाल वाला छोड़ गा, थोथना, थोथना ल देखी आदमी, बाल ला देखी। तब फिर बाल ला भीतर महकता। चल, ठीक। ले, ठीक है संगवारी हो, बने रहो व्लॉग में हमर। अभी जाथन हमन हा प्राची दी कर जाबो, अभी दिखात हन तुमन ला, बहुत ज्यादा मजा ही। हमारे एंट्री भी इसे एकदम खतरनाक, ब्रेक मारत मारत हो। निकलथे कौन अउ निकलथे कौन, देखो। हाँ, you know I am celebrity ना? यस। अउ संगवारी हो, ये दे पूरा सामान वामान पूरा हो गए हे। अउ विवेक भाई ये दे, अउ तक्ष देखो ये दे, अउ ये दे हीरोइन, आज के हीरोइन ला देखो संगवारी हो। आज के हीरोइन दीदी। अरे देख, प्राची तारीफ कर दिस तोर। हाँ, सब झन से पहली मिलन दे। जय जोहार, सब जय जोहार कहो भाई। जय जोहार भाई, जय हाँ। अउ देखो संगवारी हो। अरे भाई, कैसे हस? एकदम जबरदस्त। कैसे जय जोहार संगवारी हो, व्यवस्था कैसे तेला बताओ। व्यवस्था जब देखो संगवारी, चलो तुम्हारा पहले व्यवस्था देखा था, सब झन से मिलवाहूँ मैं, है नहीं? अभी देखो, ये रहीस कुछ इस प्रकार से अभी तैयारी चलते थे। अउ सबसे बड़े व्यवस्था तो देखो जी, ये देखो पूरा पैक है, सबसे बड़े व्यवस्था है नहीं? अउ ये दे संगवारी हो, विवेक भाई अउ पायल भाभी। कतका टाइम पहुँचे? हमन हा कम से कम 1 घंटा हो गइस भैया। बहुत टाइम से पहुँचे हैं। टाइम। अउ सब बढ़िया तने? बढ़िया भैया, एकदम। चलो ठीक। हाँ, हमन हा पहुँचे बर ना 5:30 के पहुँच गए रहेन, तहाँ मैं घुमात रहूँ, मतलब मैप में डालो लोकेशन, एक चक्कर काटो, एती लेती, एती लेती, घुमात, घुमात, घुमात। हाँ, लोकेशन सही है, लेकिन रायपुर के जो ट्रैफिक है नहीं, भारी बहुत ज्यादा है नहीं? खतरनाक है। ता, और मेरा ता भी बहुत खुश है जी। ता खुश है, इधर आओ, लाइट में आना गए दे, और लाइट में आओ सबको कोई। ता बहुत खुश है क्योंकि कार में बहुत रो रहा था। ए देखो, उधर। हम तो कलुआ लगत हन लाइट में तो। है नहीं? नहीं, इसे बात। जय जय। कहाँ है भैया, कहाँ है? रेडी होल गिस हे बे। अच्छा, रेडी होल गिस हे। शिवम भाई तको? नहीं, हमन फ्रेश होल गिस हे बे। अच्छा, हाँ, बता। प्राची दीदी संग अभी खींचे फोटो और एक आज संग खबर बाद में तहां ना सब। हाँ, लेना ना, बिल्कुल सबसे खिंचवाता हूँ, काकर संग खींचबे खिंचवाहूँ। चलो। अच्छा, ठीक। ब्लॉग देखे कल फिर। अउ कतेक बेर के आस? हाँ? बहुत टाइम के आन, तोर इंतजार कर रहे हैं। ऐसे सही में? अब थोड़ा हाँ। जरा सा नहीं, बहुत इंतजार कर रहे हैं, मतलब बहुत इंतजार। सही में, एकदम बहुत बहुत धन्यवाद। तोर दिल नहीं धड़किस का? धड़किस हे एकदम, बिकट टाइम धड़किस हे। दिल धड़किस, आँखें फड़किस, सब होते हैं। बहुत तो याद करो, अच्छा करे, प्यार के बिल्कुल, बिल्कुल, बहुत, बहुत। अरे भाई, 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 भाई। तो चलो संगवारी हो, बने रहो, अभी जबरदस्त बहुत मजा कराबो। कैसे कराबो नहीं? हाँ, खूब। हाँ। अउ संगवारी हो, ए दे राज सोना से मिलो, है नहीं? मैं व्लॉग में दिखाए नहीं रहा हूँ। अउ सब बने बने, अउ कोई तकलीफ नहीं होइस नहीं आए में? हाँ, हम खड़े रहे हैं। हाँ, ठीक है। सेशन देखत हो नी, मस्त फोटो सेशन चलत हे, खिंचैया मन कोन हे, देखो ये जबरदस्त खिंचत नहीं, अच्छा पोज में। हाँ। नहीं, नहीं। आप मन तो सेलिब्रिटी हो भाई, बड़े बड़े का। हाँ, त हमन तो खिंचबच करबो फोटो वोटो। त अब चलो, अब हमन चल जात हूँ। लेने ते जाना, पहले खिंचन तो दे। हाँ, चल जा। ये संगवारी हो, सबो क्रिएटर मन के मिलन मिलाप चलत अभी ये दे। Thank you. ये दे, चीनू भैया। सब बढ़िया भाई। ये दे संगवारी हो, सब भाई मन आए हैं। हाँ, ये दे डांस भी देख लो थोड़ा बहुत। हम लोग का है। लेकिन भैया, और ज्यादा पकड़ के क्या करी बेचारा। जो काम है वो तो जारी रहेगा। बिल्कुल, बिल्कुल। क्योंकि यही हमारा काम है। यस। हाँ, तो ये देखो, अभी खवाई बोजाई चलत हे। नहीं, खत्म हो गई। बोला गरम पानी चाहिए ना, और गरम दिला। दे देना। बोले हाँ, पीछे नहीं थे, फिर भी से एक बार। नानचन खवा दे, नानचन। पता है, लेकिन मोर देख के खुश होइस ना, ते बड़ा गजब लागे सही में। कल कर खुशी दा दे। हाँ। मैं कर दिन भर रह रहे, बोर हो गई से। हाँ। बाद रे कर खुशी देख। अब देखो संगवारी। रात भर चल, वहाँ दे। चुच्चुर ला अभी उसने खा देथे संगवारी अभी। वैसे ज्यादा चुच्चुर भी नहीं है एकदम। नहीं, इतना नहीं। आप मन खा रहे हो? हाँ, मैं स्टार्टअप ले स्टार्ट कर चुकी हूँ। हाँ, चलो, बढ़िया है। अभी एंड लगा स्टार्ट करे लगी थोड़ा देर बाद। चलो, बढ़िया है। और हमन सकलान एक ही जगह कोच कोच ले। तो हमन आए रही प्राची दीदी अविनीश भैया के एनिवर्सरी में। अरे, एनिवर्सरी थोकन बहाना है, यहाँ तो सब कुछ ठूस ठूस ले भात खा के जाना है। या। बहुत बढ़िया। बेचारी बूढ़ी लाग गई। देख भाई, लगा मत। तभी काटिस कस चलत। हमन हा वीडियो बनाए बर सोचत हन, कइसन वाला बनान समझ में नहीं आत। लेकिन समझ नहीं आत हे। दीदी कर कंटेंट के कमी नहीं रहा भैया, भर भर के कंटेंट रथे। दीदी तुरंत बना देथे। फायर है नहीं? कंटेंट की थोड़ा कमी चलत हे। काहे चुनाव में तो कमी बिजी। हाँ, चुनाव। पंच में खड़ा हूँ, कहाँ आखिरी में। या, ते जीत जाते होतेस नहीं। सुन ना, सबके कहते थे तो जिताबो, जिताबो के लास्ट में एक वो बस सब बस, बस। पौवा लेके भी वोट नहीं दे, पता है? पौवा पी लेथे, ओकर बाद वोट दे पारी आथे तक है। संगवारी हो, अभी हमन आ गए हैं केक कटिंग करे बर, वो देख सकते हो। तीन तल्ला केक के पहला तल्ला मोरे, पहला तल्ला मोरे लेकिन ना। अउ संगवारी हो देख सकते हो, सब्बो झन अभी हवे एदे। अउ एदे संगवारी हो देख सकते हो एदे बिक्कट झन हे। अउ एकर मन से काकरो से नहीं मिला रहा हूँ तुमन ला, देखो। चलो हाय, हाय, हाय। तोर भौजी ना बुखार धर ले सुत। हाँ, हाँ, नहीं, वोट डाले नहीं गए, बुखार धर ले सुत गए। तो देख सकते हो संगवारी हो, सब झन आवत हे। अभी जोरदार केक कटिंग होने वाला है। ये बोला तो पहले ओला करना है, केला करना है। पहले केक कटिंग पहली कर, केक कटिंग करते हैं, है नहीं? चलो जी, स्टार्ट है। चलो आ जाओ भाई, सभी आ जाइए। तो आओ संगवारी हो, सबो झन अभी केक कटिंग होने वाला है, देख सकते हो सब झन पीछू पीछू हो गए हैं। दू लाइन बोलबे का अमन भैया? ले, थोड़ा देर बाद स्टार्ट करना है। लेट करा था। भाई सन्नी लेके आना जल्दी। वहाँ दू दू ठक धर के ला लिस। अरे ददा रे। ए संगवारी हो देख सकते हो। स्पेशल कस्टमाइज करवाएन भाई, तुमन ला मजाक लगत हे यार। अंदर में रखे रहे, चोरी हो जी। अरे यार। काय बनाए ला, जीवन भर पर काटबो की सोचे नहीं। बिल्कुल सही बात है। साग भाजी। तो सबसे पहली हाँ। हमन प्रार्थना करबो। जय मातरम, मातरम। जय। जय। चलो संगवारी हो, हम केक काटबो। ताली बजाओ, ताली। भाई बाहर कर। चल भाई। भैया। और वैसे हमन तो बैंड बाजा बारात वाले पार्टी टाइप के आए हैं, देख ना, पूरा एकदम मैचिंग करके, नहीं, एकदम ब्लैक, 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 थोड़ा थोड़ा। केक बहुत अच्छा बनवाया भाई, एक नंबर, दिल खुश हो गए मोर। रिव्यू दे ना, रिव्यू। हाँ संगवारी हो, केक जबरदस्त, बहुत जबरदस्त है संगवारी हो। कल से लगे थे इसमें। और देखो संगवारी हो, कटिंग चलत हे अभी। ये क्या भाई रगड़ के दे दिया यार? माँ कसम। क्या किया बोले? ए भाई, ले यार। यहाँ पे। अरे, अरे। इसे खिला दो यार। Thank you, thank you. खाना भाई, लग देबे खा के। नहीं भाई यार। का हो गया? तोरे चॉकलेट में दे, तोरे केक में डाले रहिस यार। क्रीम मिला भाई। ये खाने का नहीं, ये खाने का ना। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार जिकर मैं वीडियो बनात हूँ, ते मन ह जावत हवे एती सब प्रेम भेंट करे बर। कदे डहन लुका गे वो? नहीं दिखत हे वो। हाँ, एती आओ ना का। और यहाँ पे है लगातार फोटो शूट वगैरह चलत हे संगवारी हो। तो पूरा तरीका से यहाँ पे गिफ्ट, चलो लेट मत करो। काहे का लेट है? काहे का लेट है? काहे का लेट है? पेन नहीं लगे, नहीं लगे। अभी कहाँ पेन मिली? और ये बहुत प्यारा से केक है संगवारी हो, और इतनी लगातार फोटो शूट चलत हे। जम्मो यूट्यूबर, क्रिएटर, इन्फ्लुएंसर, साथ में हमर रीना साहू भी और मिस्टर जियो कर भी पहुँचे हे, हमर दमांद जी हा। और बहुत प्यारा, मोला केक अब्बड़, अब्बड़, अब्बड़ के केक बर लालच लागत हे। मोला केक बर लालच लागत हे। बिल्कुल, अब भी खवाऊँ, मोर लइका तक भी हाँ भाई। केक खाऊंगी, हाँ भाई। आओ बाबू, आओ, आओ। Thank you so much. Thank you. आप मन बर अलग अलग देता हूँ का भाई? नहीं, नहीं, एक संग देता हूँ। अलग अलग दे हो यार। एक संग देता हूँ। तो आप मन ला बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद भाई। अमन भाई के बहुत दूर ले आए, बहुत सुंदर। आशा करते हैं बहुत अच्छा। अलग अलग थोड़ी। घुमा घुमा। ठीक है क्या? लेकिन तो घूमना नहीं। ठीक है, हो गए। फोटो ले रहे हैं। हो गए, ले रहे हैं। ठीक है। फोटो ले, फोटो ले। रेडी? होती देख पापा। डन। धन्यवाद मोर भाई। मैं ऊपर वाला हिस्सा धर के भागूं। छोटू, तो टिश्यू पेपर पे साफ कर लो ना। जल्दी नहीं जाना है, अभी रुकना है। हाँ, नहीं, मतलब, वो नहीं जाना। क्रीम मत खिला, क्रीम मत खिला। टिश्यू पेपर लेके आना भाई, शिबू। हाय, बाय, बाय, बाय। पूरा पैकेट उठा ले। ये अच्छा था, ये अच्छा था भाई, ये अच्छा था। हाँ, लइका के बहाना में अपन निपटा दो, कहा, देखा था? ले, ले, बता। सब झन मस्त अभी गिफ्ट विफ्ट बांच, कोन कोन दे बर बाचे? तुमन बाचे, है नी? यो मन बाचे, अउ शिवम भाई। हाँ, ठीक है। अउ संगवारी हो, फुग्गा चोरा के लाए मेघा हा। हव का? अतना सुंदर, अतना मेहनत से विनीत भाई ये कर रही, तेला चोरा के ला लिस हे संगवारी हो। चलो, ठीक है। ऐसे का, ठीक है। चलो संगवारी हो, तब चल ना भैया के सरप्राइज है, तो एक कन दिखा दे। तो अभी देखा। चल, हो गए, छोड़ो ले, चल। त संगवारी हो, देख सकथो। त संगवारी हो, देख सकथो, कितना प्यारा, कितना बड़े जान गिफ्ट है संगवारी हो, मैं एकदम हाँ। बता नहीं सकूँ इतना। अब संगवारी हो, देखो, इतना जबरदस्त प्लानिंग कर रहिस हे, है नी? वो का कार हरे तुमन हा अभी कमेंट करके बताओ, काबर थोड़ा देर बाद रिवील भी हो जाही, है नी? त चारों खुट ला घुमा देथन तुमन ला एदे। अउ ये देखो, प्यारा सा दिल एक ठो, दिल के सामने में है एक कार है। त कमेंट करके ना, फटाफट अभी कमेंट करके बताओ, खुले के बाद तो एक, ओकर बाद जेकर सही होनी, हाँ, त गेस तो करो कम से कम, है नी? त चलो संगवारी, अउ मिलवाथन मस्त, अउ बनाथन। ये हो सागर भाई, रानी दीदी अउ शिवम भाई मन हा बहुत अच्छा गिफ्ट दिस हे। का दिस हे गिफ्ट में? ये आ गया भाई। ये? नहीं, ये गिफ्ट में, हाँ। बिछिया है और चैन है। हाँ, बहुत सुंदर रहिसे, है नहीं? और वो मैं शूट नहीं कर पाए हूँ, दूसरा व्लॉग में आप लोग देखे ल मिलही। हाँ, ठीक है। तेरा भी दिमाग साले। सही बता दो, देखबे कल। ओके डन, ओके डन। चलिए। हो गए संगवारी हो फाइनली इंकर मन के, अउ तक्ष मस्त अभी खेलत हे। मस्ती का हो, बलून बर। हाँ, ऐसे का? अच्छा, रुक जा, मैं ना दो बलून दूंगा, दो बलून दे दे। देखा तो संगवारी हो मोर लइका ला। ए, रेंगे ल नहीं सीखे, हमर घर के हे। ए, मार, देखे, कोई रोए मत, है नहीं, मैं शिवम एक ठो फुग्गा तोड़ दे, नहीं तोर चक्कर में भी लड़ाई हो जी, महासंग्राम मतने वाला है, ताजी, वो दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। चल अब, ये दे, मोर लइका रुसाही नहीं, चल तोड़, वो दे। संगवारी हो देख सकते हो, ये लइका है, ये फोड़े काम करा जी, तोर फुग्गा ला। बदनाम कर दिया रे मैंने यार। नहीं तो अउ संगवारी हो, सागर भाई अभी एदे रील के शूटिंग चलत हे, सब्बो झने बैठे हुए अउ नाचत वाचत हे, कूदत उदत हे, है नहीं? अउ देख सकते हो संगवारी हो। ऐसे बना दो का? हाँ, अब डिसीजन चलत, कैसे बनाना है, ऐसे बनाना है, वैसे बनाना है, ठीक है। अउ एक गाना वो रेडी हवे नहीं, एक गाना है। रेडी है पूरा एकदम। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चलो फिर ये दे, अभी सबो झन बैठे हैं। हाँ। गाइस, ऐसे लेंगे ना सबो कोई को ऐसे। अरे बाप रे, का बात है मोर बर? सच में? यार। कैसे लगी संगवारी हो गिफ्ट? जोरदार। आप मन ला बतात हंव, बिकट खुशी होथे। अचानक से आए हंव यहाँ, कौन मिल गए, देख सकते हो मोर एग्रीकल्चर के बहुत अच्छा जो हमार सीनियर मैम रहिसे वो हा, पीहू मैम हा, देख सकते हो संगवारी हो। अउ मोर बच्चा ला भी पकड़े हे, ए काबर बहुत ज्यादा मस्ती करत रहिसे, है ना, वीडियो बनान नहीं देत रहिस, तो मैम बोलिस हे पकड़ा तो करके। ओ, ए दे, अरे बेटा। पारी फाइनली अब हमार व्लॉग यहीं पास एंड होत हे। अउ ये देखो, सोना भाग गया। हेलो। गुड्डू के मम्मी। गुड्डू के कैसे लगिस हे? का रिव्यू देबे का? नहीं, एकदम मस्त लगिस हे, झकास लगिस हे, आप मन से मिलके भी बहुत अच्छा लगिस हे। फिर मैं सोचत हूँ, ओतका भरे भरे से सभी कैसे कोई नहीं, सब खा के पल्ला भाग गए, पेट में घलो नहीं लगे। हाँ, हाँ, सब। पेट में नहीं लगे भाई, वो देख ले रहे हैं, दे, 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 दे। पेट में ला छोड़ के चल दे भाई, ऐसा नहीं करना चाहिए, काकरो पार्टी में आके। ठीक है। दूसरा पार्टी में आके कोन खा ले तो प्लेट में नहीं हमन धोमान के जाबो ना भाभी। धोमान के जाबो। एक आध उठा प्लेट अंदर भी लेके जाबो। चलो संगवारी हो, अब करथों मैं व्लॉग ला यहीं पास एंड, है ना? काहे एक आध कन जेकर मन के हे मान एनिवर्सरी, ओकरो मन से थोड़ा मिला लेथों। एंड करे से पहले सब झन से पहले एक बार मिलाना है तुमन ला। भाई, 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 भाई से मिलके बहुत अच्छा लगिस हे। चैनल में नया हो, सब्सक्राइब कर दू। हाँ। मोला पैसा देते कर मैं बोलता हूँ। अब करना अच्छा है। तो संगवारी हो, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो, ताकि आप मन के मया दुलार भरपूर बने रहो। तन्नू कुछ बोलना चाहत हे संगवारी हो? का बोलो? हाँ, बस यही बोलना चाहत रही का बोलो? ठीक है। Thank you so much भैया, आप मन आए यार, बहुत अच्छा लगिस। नहीं बोले, हाँ। अरे यार, बहुत अच्छा लगिस ना, मोला का बताओ, मैं एकदम चिल्ला विल्ला के लड़ के बोला का, और एकदम प्लान कर कुछ ना कुछ, अभी चैलेंज तोर साथ भी हो, अरे बिल्कुल, बिल्कुल, चैलेंज होना चाहिए, ठीक है हम प्लान बना चुके हैं, चैलेंज बिल्कुल करना अच्छा अभी, बस जल्दी से इनवाइट करो, आबो और फुल एकदम ब्लास्ट करो, फिर से वीडियो वीडियो बना के, ठीक है? बनाबो, हाँ, ठीक है। और अच्छा लगिस, thank you so much. अब वहू मन ला बहुत, बहुत, बहुत का बताना अब मैं। हाँ, मत बता, चल, व्लॉग में देख लो। व्लॉग में देखो। का हो गया? अउ भैया, माँ कसम एकदम बहुत बढ़िया लान कैमरा ले। अरे, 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 भाई। बहुत जबरदस्त लगे, बहुत अच्छा लगिसे। काहे मोर मोबाइल में 1% चार्जिंग बचे हे, त एंड करत हूँ मैं। एंड कर दे। हो गया, चल बस। बस हो गया, अतका काफी। त चलो अब संगवारी हो, है नहीं संगवारी हो, हो गए संगवारी हो, अब करत हन एंड। लास्ट में खबड़ी बचे, कुछ बोल देते, का कन तो बोल दे। बहुत मजा आइसे आज, मस्त, एकदम बढ़िया लगिसे। अउ दीदी से मिलके एकदम खुशी से आन दीदी। हाँ, बिकट मजा आइसे, अतना टेस्टी हवे कि जब से हो तब से मैं खाते छूं। खाते छूं, तब बोल नहीं मोटाते। हाँ, संगवारी हो, रेंगलात हे। तुमन कमेंट करके बताओ कि एला का दवा खवा सकथो मैं। सही बात, बता दो। बता दो, मैं जरूर। चलो ठीक है, बाय। देखा तो, हाँ।